कोरम राजा कार बेटा के बताते पारी सेटा, कोरोमाके आनी लोपुर घाय, देवे कोरोमे को पुत्र दान, कोरोमाके आनी लोपुर घाय, देवे कोरोमे को पुत्र दान। तो राउरे सब मन के जोहार, मैं सिलवानो सरोलाज राउरे मन के फिर से एक नया वीडियो में मैं राउरे मन के जोहार आसाम official YouTube channel में आज राउरे मन के स्वागत करो थो। तो आज हमनी बतियाबी कोरम परब के विषय में ने। कोरम परब हमनी सुनी, कोरम परब, कोरम फंक्शन, कोरम सम्मिलन, बहुत रकम बात है। तो उकेर ओरिजिनल स्टोरीटा की है कि कोरम कहाँ से शुरू माने के लगिन शुरू करलेन, काहे शुरू करलेन, कोरम के कहानी न की लागे। तो चला आज हमनी इस वीडियो में जे आज जका हमनी जानीला कोरम परब एक भाई बहन के प्रेम के प्रतीक है के, भाईचारा के प्रतीक है के, आरो जे हंदेर धान खेत खलियान है उकेर भी प्रतीक है कि कोरम पूजा। तो चला आज हमने इस वीडियो में एकदम थोड़ा भीतर से भीतरुआ भावे थोड़ा ढुकबई, आरो कोरम के ओरिजिनल कहानी न की लगे, आरो संग में आज के दिन में आज के समय में कोरम के की महत्व है उ बात के भी जानबई। तो चला देरी नहीं करते हुए वीडियो के शुरू करीला। तो एक्चुअली कोरम हमनी जखन बोल देला तो कोरम माने बहुत रकम के बहुत प्रकार के रहे। तो कोरम के हमनी जहाँ तक जानीला कि जान आरो बहुत डाइवर्स होइको पारी, आरो बहुत माने आरो प्रकार होइको पारी। तो मूल रूप से माने कोरम के पांचटा भाग है। केर में सबसे पहला होला ईंद कराम, पीछे काडरू कराम, पीछे होला दसाई कराम, माधवारी कराम, और एक होला सोहराई कराम। तो इकेर में से और एक करम है बोलेन जेके आको बुढ़िया करम बोल के बोले ना। तो उनकोने करम केर माने होइक पारी बेलेग बेलेग जगह में बेलेग बेलेग गांव में, काहे कि इटा जे करम केर कहानी लगे ई एको एकटा माने कहानी लगे, ई एको कोनो जगह लिख देवल नाय बा कोनो जगह ना को रिकॉर्डेड करल वस्तु नाय लगे। तो करम केर कहानी सब जगह में सब गांव में टुकुन बेलेग बेलेग होइक पारेला। तो हमनी मोटा मोटी आज जे करम केर कहानी मैं पेश करे जात हो इके आको मैं बहुत बेलेग बेलेग सोर्स से बेलेग बेलेग माध्यम से मैं ले के जुमा करके आज जाको ई वीडियो के मैं बनातो। तो काहे कि आज के अंदर प्रजन्म करम एक्चुअली हमनी करम फंक्शन बनाई दिली। एक समय रहे करम के हमनी घर में करत रही, पीछे एक एरकम समय आले करम सम्मिलन करे शुरू करली। लेकिन आज के डेट में यदि हमने देखे जाबई करम के हमनी फंक्शन बनाई दिली कि ओरिजिनली करम आको उरकन फंक्शन कोनो रहे नहीं, नाइबा करम को उरकन कोनो सम्मिलन रहे न, न करम कोनो पूजा रहे, न करम कोनो उत्सव रहे, न करम कोनो परब रहे। सब बात तक बेलेग बेलेग मत है। तो चला हमनी आको एकदम करम के ओरिजिनल कहानी की लगे आरो ट्रेडिशनली एकदम परंपरागत भावे माने करम एक्चुअल में की लगे हमनी इके जानबई। এখন हमनी जानबई करम कहाँ कहाँ मनाल जाए। तो जैसे हमनी जानीला आसाम के साथे साथ वेस्ट बंगाल, छत्तीसगढ़, मध्य प्रदेश, झारखंड, बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश और उरकन माने भारतवर्ष के जहाँ जहाँ आदिवासी आहेन हुआ में मूल रूप से माने करम परब आइज तक मानता होता है। आरो इंडिया के बाहरों जैसे कि बांग्लादेश, भूटान में भी करम माने ना माने। तो करम ओरिजिनली माने कहाँ शुरू हो रहे क्या क्यों नहीं जाने ना। तो उतना जगह में माने आइजो करम माने ना। तो चला आज हमने एकदम भीतर में करम के कहानी में किया है उके देखबई। तो why Karam is celebrated माने करम काहे मानल जाए, करम हमनी की करे लगिन मानीला। तो जैसे हमनी जानीला करम एक भाई बहन के प्रेम के बात लगे, आरो भाईचारा के, आरो भाईचारा से की कौन सुख समृद्धि एक समाज में आवेला इकेर कहानी लगे। तो चला आज हमनी जे करम धर्म के कहानी है, करम धर्म के कहानी के माध्यम से हमनी इके पूरा जाने के लगिन कोशिश करबई। तो बहुत आगे के बात लगे, एकदम माने बहुत बहुत समय के आगे के बात लगे। तो दुई बूढ़ा बूढ़ी रहे ना, उ दोनों बूढ़ा बूढ़ी के नाम रहे नानका आरो नानकी। ई उ समय के बात लगे जखन आदमी पहिला पहिला खेती करे लगिन शुरू कर रहे आरो गांव बसाई के रहे लगिन शुरू कर रहे। एकदम माने जखन आदमी पहिला पहिला को कबीला बनाई के एके जगह ने एके संग में सोसाइटी बनाई के रहे लगिन शुरू कर रहे से समय के बात लगे। तो की होल कि ई नानका आरो नानकी। दोनों जन खेती करत रहेन और उधर बहुत बहुत माटी बारी रहे और खेत माने खेती पथार धान पथार बहुत रहे। तो उधर लागिन माने खाए पिए कोनो के कमी नहीं रहे, माने बहुत सुख समृद्धि के जीवन जियत रहेन, माने बहुत सुख में रहे ना रहो। फिर भी उधर एकोटा छुआ पुता नहीं रहे, से लागिन से माने उधर मन में, उधर अंतर में बहुत उ सबके दुख लागत रहे। तो एक दिन के बात लागे उ सब दोनों बूढ़ा बूढ़ी सोचे ना এখন তো ধান সান রইপকে আদায় করে দিলি, চল থোড়া পাথার দিকে বুইলা বই, পাথার দিকে বুইলা বই, পাথার গিলা ধান গিলা কিরকন হতে থোড়া পানি সানি বন্ধ কইরা বই বলে না কি জান আরো পাথার বাটে ঘুরে লাগিন যায় না। তো পাথার দিকে যায় না, যায় না। तो पथार तो थोड़ा धुरिया में रहेला, हमनी जहाँ तक जानीला। तो थोड़ा पथार को थोड़ा बड़काव रहे, तो पथार गिला में घुरे ना, पानी सानी बंद करे ना शायद। आरो जिरकन उसब आको थोड़ा घुर के आनसाई जाल, माने जे अंदर नानकी देवी रहेला वो आनसाई जाल। आरो नानका के बोलेला थोड़ा आराम कर लीती कि कोनो ठिन बोल के। तो एक जगह में जाए ना और एक छाइरा में, एक गाछ के छाइरा में सब आराम करे लेकिन बोठे ना। तो जिरकोने सब आराम करे लेकिन बोठे ना, उरकोने माने आय जाल हांदेर नानकी आयो के नींद आरो नानकी आयो निंदाए जाल है गाछ गुड़ी में। तो जिरकोन नानकी आयो निंदाए जाल गाछ गुड़ी में, उरकोने जे उ गाछ के देवता रहे यानी कि करम देवता उ के सपना में आवेला आरो नानकी देवी से कहेला तो जुदी माने मोरी गाछ के तीनटा डायर के जुदी तो लेक के पूजा करबे, अपन आंगना में लगाबे और ओकरो जे सेवा सुसर करबे, होले मोय तोखे पुत्र प्राप्ति यानी कि माने मोय तोखे छुआ के वरदान के साथ साथ मोय तोखे आको तोर जितना भी सुख समृद्धि है ओके दुगुना चौगुना कर देबो बोल के बोलेला। तो आरो इतना ही में माने नानकी देवी के नानकी आयो के नींद टूट जाएला। तो जिरको ना को नानकी देवी उठेला तो ई बात के माने जे उ सपनाए रहे ओकर उ सपन के बात के उ आको ननका के बताएला। तो ननका की करेल जेखोन आको उहो सोचेला हंदे को इतना हरा भरा पथार है, इतना को इथिया है, ई पथार सबके मैं की करबो। तो उ भी सोचेला चल नानकी जखन बोलत है तो इके मैं एक बार कोर के देखम। तो उके जिरकन नानकी देवी बताएला ओहे रकम करे ना आरो जे काराम के डायर रहे उ काराम के तीन ठू डायर के उ सब वहाँ से काट के लेक के अपन आंगना में लगाए के उके बेदी बनाए के अपन आंगना में लगाए के पूजा करे उके सेवा सुसार करे शुरू करे ना। तो उनकोने गांव के आसे पासे के आदमी गिला देखे ना नानका नानकी से पूछे ना तुहनी के की करे माने ई गाछ के पूजा करो था। तो से कौन नानकी देवी बोलेला ई गाछ नहीं लगे ई तो कराम देवता लगे। तो जखन कराम देवता लगे बोल के बताए ना से कौन गांव के सबे आदमी आई के नानका नानकी के साथ देवे ना आरो से कौन से ही करम परब हर साल मानाए लगिन माने हर साल माने लगिन सब शुरू करे ना। और जिरकन हमने जुदी कहानी में आगे बढ़ते जाए होले हमने देखिला जे उनकोने ई माने सेकन से करम के माने लगिन शुरू कर लेन। तो करम आको उ समय से जखन आको नानका नानकी खेती करे ना सेकन से करम के माने लगिन शुरू करे ना माने हमने बोले पारिला जखन से आदमी खेती करे शुरू कर लेन सेकन से आदमी करम पूजा करे लगिन शुरू कर लेन। हमनी मोटामोटी बात इटा में आवे लगिन पारिला। तो नानका नानकी हिया से माने करम पूजा करे लगिन शुरू करे ना, करम के सेवा करे लगिन शुरू करे ना। और उरकोने आज तक माने करम परब के हमनी बेलेग बेलेग जगह में बेलेग बेलेग रकम से बेलेग बेलेग धरन से करते आई। अगर यहाँ तक वीडियो अच्छा लगला तो वीडियो के एक लाइक जरूर कर देबा। और हमनी एखन जानबई करम केखन मानल जाएला माने करम के हमनी आदमी गिला केखन माने ना। तो करम हमनी जिरकन की कहानी में देख ली नानका नानके और कहाँ जाए रहे धान देखे के लगिन जाए रहे। तो धान हमनी कौन समय में देखे के लगिन जाएला जौन समय में हमनी धान खेती के रोप के आदाई कर देला और पानी सानी सुखाए जाते निकी बोल के आको जेके हमनी पथार बंद करे के लगिन जाइला। तो उके माने धान हमनी हरियाए जाए रहे बोल के बोलेला कहानी में धान हरियाए जाए रहे बोल के बोलेला। तो हमने जुदी देखे के लगिन जाए धान केखन हरियाए जाए उ खोप से सितंबर अगस्त सितंबर। तो इके जुदी हमने देखे के जाएला भादो के महीना लगे। तो उ भादो के महीना में कोरम के मानवत रहेन। तो उनको ने हमनी कहानी में आगे बढ़िला रो। तो वो तो भादो कर महीना रहे, तो उस समय में वो सब कोरम के सेवा करे ना, सेवा सुसर करे ना। और जे करम देवता अपन वरदान के दे रहे नानकी देवी के, उकेर अनुसार उके थोड़ा दिन के बाद में, एक बछर के बाद में उ गर्भवती होएला। नानकी आयो गर्भवती होएला आरो उ दुईटा छुआ के जन्म देला। तो उ सब दोनों नानका नानकी सोचे ना, ई छुआ मन के की नाम देबई। तो थोड़ा विचार विमर्श करे ना कि जन ननका आरो नानकी। उकेर पीछे ननका नानकी थोड़ा विचार विमर्श करल पीछे बोले ना, नाई, इके तो हमनी करम देवता के वरदान स्वरूप में पाई, तो बड़ो बेटा के नाम हमनी कर्मा रखबई आरो छोटो बेटा के नाम हमनी धर्मा रखबई। तो उनको ने कर्मा आरो धर्मा बोल के दोनों जन के नाम के रखे ना। तो की होल, कर्मा आरो धर्मा के पीछे आरो उकेर माने मुठे उधर 8टा बेटा बेटी हन। कर्मा, धर्मा, धनवा, रिझा, मांगरा, भोरा आरो लिटा। आरो उधर में से आरेकटा बेटी छुआ उधर एकजन रहेला, जेकर नाम आको सब कहानी रखे ना। तो उनको समय बीत जाए आरो दोनों बूढ़ा बूढ़ी माने गुजर जाए ना, मर जाए ना। तो वो तो स्वाभाविक है कि आदमी एक दिन जन्म हुई तो मरेक लगी। तो उनको ने उ सब दे करम देवता के वरदान के पाए रहन, उके पाए के उ सब अपन छुआ पुता के पालन। अपन छुआ पुता के पावल पीछे उधर जितना भी माने जीवन के समय रहे, जीवित रहलन, उतना दिन तक रोई के उ सब आरो जहाँ से आए रहन उ सब वहीं चल गलन माने। तो उकेर पीछे से हमनी जानिला उ सब सातों भाई रहेन आरो एक बहिन रहेन। तो इरकोन हांदेर माने हिस्ट्री में, हांदेर इतिहास में एक्चुअल में उ कहानी गिला में ढुकोला है। हमनी के उ कहानी गिला के आई जो खोज निकला है, लेकिन बहुत दरकार है। माने हमनी हांदेर नाना नानी आजा आजी बुढ़ा बुढ़ी से बहुत उरकोन कहानी सुनी, सात भाई एक बहिन आरो नाइबा एक बहिन सात भाई। हमनी इरकोन कहानी बहुत सुनी। तो उ कहानी गिला में अंदर जे हिस्ट्री है, जे इतिहास है, जे आको अंदर आज गोटा दुनिया के जे हिस्ट्री है, वो एक्चुअल में इगला में ढुकल है। जुदी हमनी उ वस्तु के मजा से जियोग्राफिकली, हिस्टोरिकली एनालाइज करिला, एकदम साइंटिफिक एनालिसिस जुदी हमनी करिला, उ वस्तुटाके साइंटिफिक रिसर्च जुदी हमनी करिला, होले उ जोन अंदर उ पुरना कहानी गिला है, माने ओरेल स्टोरी टेलिंग हमनी जेके बोलिला, ओरेल कहानी, हांदेर इगला के कहानी गिला के आको एकदम बेया নাই बाबा मैं একটা प्रमोशन করবো একরকম হয়ে যাতে। যখন আমাদের নানা নানি গিলা আগেকার সময় লাগে, এখন তো চুলাই চুলাই খায় আদমি গিলা, মই ই बात गिला के माने केखन सुनत रहो। हांदेर नाना नानी सबे जेखन का हाड़ी खाए लेकिन बैठत रहन, तो মই आको उठिंडा एकदम घुसुर मुसुर जाके बैठ देत रहो आरो सुनत रहो। तो इरकोने যদি কেউ হারু কোনো কোনো কাহিনী মান के आइजो যদি জানোला, হলে মই मोर नीचू में डिस्क्रिप्शन में तो रहेला ही मोर नंबर रोजे, और अबाउट सेक्शन में भी मोर नंबर है, वहाँ से जाके मोके कांटेक्ट करे लेकिन पारोला। तो चला देरी नहीं करते आरो कहानी के आगे बढ़ाइला। तो এখন हमनी जानबई what encourage to celebrate Karam. नानका नानकी तो मर गेलेन, तो काराम के आरो धाराम के করম মানে কিটা মানাইক লাগিন আর কি বস্তুটা মানাইক লাগিন, মানে প্রোৎসাহিত করলি। কর্মা আর ধর্মা যখন উকে রায় আবা মর গেলেন, তো উসব তো বড় বেটা রহেন দুজন, আর উসব দুজন জড়ুয়া বেটা রহেন। তো ওদের দুজনকে একদম কর্তব্যা বনেলা যে ওদের আপন যে নিচে দিকে ছো ভাই বহিন আহেন, उसब के आको देख रेख करे लागिन। तो घर के जिम्मेदारी आए जाए कर्मा के ऊपर में। तो कर्मा थोड़ा सोच विचार करल पीछे अपन जे भाई रहेल धर्मा, उकेर से बोलेला, मोय मोर छो भाई, मोर पांचो भाई के लेके मोय पश्चिम दिকে বলো তো দক্ষিণ দিকে শহর মে কাম করে লাগিন চল যাব, আরো তো ওই ঘরে রহবে कहानी संगे, आरो घर के जितना भी काम काज है उके संभावे बोल के बोलेला। आरो कर्मा अपन काम में निकल जाएला अपन जे पांचों भाई रहेन उ सबके लेके। तार पीछे उ सब हुने जाए के अपन घर से जाए के उनके शहर में अच्छा अच्छा काम पाए ना, काम पावल पीछे पैसा अच्छा पैसा कमाए के लगिन शुरू करे ना। उनको ने समय बीत जाए, बहुत बछर बीत जाए। तार पीछे एक दिन के समय आवेल, कर्मा अपन भाई मान से बोलेला शहर में, एखन तो हमनी बहुत टका पैसा कमाए लेली, चला हमनी घूर के जबोई अपन गांव, अपन देश, अपन जगह, अपन जमीन, हमनी घूर के जबोई, चला गांव बाटे एक बार बुल के तो आबोई, किरकन है ना अपन भाई बंधु मान देख के आबोई बोल के बोले ना। आरो उ सब हुआ से शहर से गांव आवे के लगिन उ सब रेडी होए ना, लेकिन उ सब सोचे ना चला हमनी धर्मा के नहीं बताबोई, ओके हमनी माने इंग्लिश से हमनी जेके हमनी सरप्राइज देबोई बोलीला, चला हमनी धर्मा के सरप्राइज देबोई बोल के उ सब छो भाई माने वहाँ से निकल के आए जाए ना। तो उ सब जिरकोन आवे ना, आई के जे गांव के सामने में एक पोखरी रहेला, तो पोखरी के सामने रखे ना। आरो उठिंडा एकटा माने चरवाहा एक जन रहेला बगाली, जेके आको अंदर में ग्वाला बोल के बोलीला, तो उके बोले ना जा तो अपन जे मोर भाई है धर्मा से बोलबे तोर दादा के साथ में तोर पांचों भाई आ हैं, उ सब के तोर स्वागत कर लगी ना को एकदम जे अंदर गांव है, गांव के सीमा में उ सब पठराए हैं, तो यहाँ बे और उ सब के स्वागत करबे बोल के उ सब आसरा करोथन बोल के बोलबे जा बोल के चरवाहा ढके भेजाए ना, माने जे हार ग्वाला रहेल उ ग्वाला ठुके भेजाए ना। तो उ जाएला पीछे उ आरो हिने ओ दिना को भादो के महीना रहेल, तो की होल आरो भादो के एकादशी रहेल, माने जिरकन नानका नानका नानकी अपन बेटा धर्मा के सिखाए राख रहे ना, उकेर बताल अनुसार धर्मा ठू जे रहेल उ गांव में रहेल, तो उ आको धर्मा पूरा अपन जे रीति रिवाज रहेल उकेर में पूरा व्यस्त रहेल, माने उ सब कर्मा पूजा के करम सेवा करात रहे ना। तो उ समय में उ बताइल फिर भी माने उ अपन भाई के आने जाए के लगे नहीं पारेला, तो सोचेला कोनो होलेक शायद बोल के, तो उकेर पीछे उ लीटा के भेजाएला, जेहार एकदम छोटका भाई रहेला लीटा के भेजाएला, जा भाई जाबे तो जाए के देख के आबे जे की हो गेले, एखन तक हमने एक बार संदेश भेजा ली होले भी आको मोर भाई धर्मा हमनी के लेके के लगे नहीं आओ थे, तो जा तो जाबे आरो बोलबे दादा को तो के वहाँ पठराया है, कर्मा, हाँ कर्मा दादा को तो के वहाँ पठराया है, आरो तू निकाले एखन तक नहीं आओ था बोल के बोलबे बोलेला। तो हिने लीटा आई के देखेला जे उकर दादा वहाँ माने पूरा करम पूजा करता है और गांव के सब आदमी सब नाचो थेन डेगो थेन। तो उ समय में आको हमनियो जुदी आज कहाँ देखिला तो कोनो जगह नाच डेग होत रहलो, हमनियो जाए के वहाँ कोनो काम एकटा में जाए भुलाए जाइला, तो उर कोने लीटाओ भुलाए गेले, माने ए तरीका एखन तो थोड़ा दिगदार हो जाते, हिने आको कर्मा रगाए जाते, माने वो तो गांव के सीमा के बाहरे है ना, कर्मा रगाए जाते, माने इतना देरी की होते एखन तो ना आया होते हमनी के लगे, लेकिन हमनी इतना दूर से काम कर के आई, इतना पैसा पाती कमाई के आई और हमनी के स्वागत करे, लेकिन काहे ना आया होते। तो उनको ने कोर कोर के माने कर्मा जे उकर भाई are सब रहे ना, सब काहे के भेजाए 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 पांचों भाई के आदाय कर देला। उनको ने साँझ हो जाए समय होते आरो फिर से कर्मा नहीं आओ धर्मा लगे के लगे नहीं आओ थे, तो एकदम लास्ट में की होल एकदम अंतिम में कर्मा एकलाए बचेला पोखरी टाठिंडा, तो रगाए जाए माने रगाए जावल के बाद में वो एकदम माने खिजराए होते जाएला, आरो एकदम जे बात रहेल दिल में, जे ओकर क्लेश रहेल, जे दुख रहेल, तो बोलेला माने तुनी ई गाछ के पूजा करो था, मोय एकटा आदमीटा कहे तोদের गांव में आलो, लेकिन आज मोर निजरे भाईटा मोर अपन गांव में मोखे कॉल लेगे गावे लगिन टान पाले बोल के बोलेला माने। तो बोलेला एकदम माने आरो ओटा आदमी के स्वाभाविक लगे যদি हमने थोड़ा टाका पैसा कमाई लील होले माने हमने थोड़ा अहंकारी हो जाइला, तो उनको अहंकारी हो जाए माने आरो बोलेला तुनी गाछ के पूजा करो ता बोल के माने उ जे कोरम के डायर रहल उ तीनों डायर के लेके जे गांव के नदी रहल नदी के ओ पार में फेंक देला माने। तो जिरकोन उ फेंक रखेला तो उरकोने उ कोरम के जौन दिनटा रहे उ कोरम के दिनटा माने पार हो जाएला, आरो कोरम के दिनटा पार हो जावल पीछे आरो उरकोन समय बीतते जाएला लाहे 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 सबे भाई शादी करे ना, सबे भाई शादी करल पीछे सबे भाई যদি शादी कर लेलेन होले तो उদের घर परिवार बाढ़ी। वाद विवाद होई, बहुत रकम दुख तकलीफ आवी, काहे कि एक परिवार के चलाए लगिन होले बहुत खिनी नेचुरल रिसोर्स जोनटा को प्राकृतिक सम्पद है, उगला वस्तु के दरकार होएला। आरो लाहे लाहे करते माने उ सब जितना भी पैसा पाती आन रहन, उगला सब शादी ब्याह में खर्चा होई के आदाय हो जाएला, आरो खाइक पिए में आदाय हो जाएला। आरो हिने धर्मा एकलाए तो खेती करके उ सब भाई के पोसे के लगी नहीं पारी, तो उनको दुख तकलीफ आवेला माने। तो आरो हिने सब पांचों भाई तो बहुत दिन बहुत समय को गांव से बाहर में रहलेन, बहुत साल गांव से बाहर में रहलेन, तो उनको से माने खेती करे के लगिन भुलाई जाए रहे। तो इरकन एक समय आई जाएला जे उधर ठिन माने खाए के लगिन एक दाना भी नहीं रहेल, माने एक दाना भी नहीं रहेला। तो आरो गांव में माने बहुत रकम के दुख तकलीफ आवे के लगिन शुरू करेला। तो उस समय में कर्मा जे रहेला, वो अपन भाई मन से विचार विमर्श करेला, बातचीत करेला। बातचीत करल बादे की करे के लगी की नहीं, एखन तो हांदे ठिन जितना पैसा पाती रहे सब आदाय हो गेले, हांदे आयो आबा हमनी के जे काम के सिखाए रख रहे उको हमनी भुलाई गेली। आरो धर्मा को उतना दिन उ भी अपन दादा मन भाई मन जे सबे बाहर में रहेन उधर से माने सहयोग पाई के जे अपन परिवार रहू के चलात रहे। तो उनकोन से धर्मा भी माने थोड़ा जे उधर पूरा परिवार रहेला कर्मा धर्मा के, आरो माने नानकी आयो आबा के जितना भी सातो भाई रहे ना, उधर पूरा संपूर्ण परिवार के माने धर्मा भी चलाए के लगिन नहीं पारत रहे, नहीं पारेला। तो लेकिन जे अपन धर्मा के जे लाइफ रहेला, जे अपन जिंदगी रहेला, उके वो अच्छा से चलाए के लगिन पारत है। लेकिन हिने आको कर्मा धर्मा के जे भाई दादा सब बहन उधर परिवार ठू उतना अच्छा से नहीं चलो थे। तो उर कौन समय में कर्मा जे रहे उर और एक बार फिर से एक डिसीजन लेला, बात विचार करेला, कोनो একটা तो फलाफल में आबो बोल के, कोनो একটা माने निर्णय ले जगह में आबो बोल के। तो उरकोने सोचेला आरो जे अपन गांव के भाई बंधु रहे ना, अड़ोस पड़ोस रहे ना, बूढ़ा बुजुर्ग मन रहे ना, उधर से बात विचार करेला। और बात विचार करल के बाद उ सब कहे ना तो जे इगला सब जे हमदर गांव में आज दुख तकलीफ आवत है, ई सब दुख तकलीफ गिला को तोर कर्म यानी तोर एक्शन तोर काम, तो जो काम कर ले उ काम के प्रतिफल लागे बोल के उके बूढ़ा बुजुर्ग मन बताए ना। तो उरकोने से कौन कारामा को जे कर्मा भाई रहेला उ अपन मन में दुख लागेला और उ ओहे टेंशन में माने थोड़ा नींद आए बोल के बोल, माने उके टेंशन में तो नींद नहीं लागत है, फिर भी उ जानत है जेके ई जे मोर कारण से होले बोल के, माने उ अपना अपने आप के कसत है, माने इगला सब चीज के वजह ही मोय लागो, माने इगला एखन हंदर गांव में हंदर घर में जे दुख तकलीफ आवत है उ दुख तकलीफ के वजह मोय लागो, माने उटा सोच के उ निजे के बहुत डिप्रेस फील करत है, निजे के बहुत एंशियस फील करत है, माने निजे के एकदम माने बहुत गिरा हुआ महसूस करत है। और कौन समय में हमनी एकेटा वस्तु के याद लगेला, हमनी आको समय में एक एकदम माने निमात हो जाएला, एकदम चुपचाप हो जाएला, केको कोनो बोले नहीं, केको कोनो कोनो बुझे नहीं, कोनो एकदम हमनी माने एकदम शून्य हो जाएला, शून्य हो जाएला, जीरो हो जाएला। और कौन माने परिस्थिति आ जाएला अंदर कर्मा भाई के ऊपर में। तो कर्मा भाई जे समय में वही बात मान के चिंता करते करते नींदाए गेले, वही समय में उके आकाशवाणी होले, यानी माने उके करम देवता जे हमनी हमनी जेके आज मानीला उके उ आए के आक उ समय में उके आरो फिर से जिरको नानकी आए ओके सपना में आए रहे उके उरको आकाशवाणी करके उके बताएला तो जाबे आरो जे तो मुखे तीनटा डायर नदी के रो पार में फेंक दे रही तो उके खोज के आनबे आरो उके जुदी तो अपन आंगना में पुनर्स्थापित करबे आरो उके अपन वेदी बनाई के तो जुदी उके जे करम के डायर है के तो जेके फेंक दे रही उ तीनों डायर के तो खोज के आनबे आरो उ करम के डायर के तो सेवा सुसार करबे होले जे तोर दुख तकलीफ है उ सब दूर हो जाए आरो सुख समृद्धि पुनर्घुर के आवी तोर जीवन में बोल के बोलेला। आरो कर्मा यह बात के लेके उ उठेला आरो जे उ अपन पाप कर रहे, जे दोष कर रहे, जे उ भूल कर रहे, उ भूल के प्रति माने उ आरो उके करम देवता एक बात कह रहे तो या को कारो सहायता लेके नहीं लगी तो एक ले जाए लगी। तो उ कौन समय में करम की करेला, उ एकदम उठेला आरो जंगल दिगे जाएला आरो जिरकन उ बहुत दूर चलेला चलेला चलेला, तो उके की लागेल माने आदमी যদি थोड़ा चली হলে তো ওকে পানি পিয়াস লাগেলা নিশ্চয়। তো ওকে পানি পিয়ে লাগিন মন করেলা। তো পানি পিয়ে লাগিন একটা पोखरी रहेला, उ पोखरी में जखन उ देखेला तो पानी है, तो चल पानी थोड़ा पी लेबो बोल के सोचेला और पानी टेके पिए के लागिन उ नीचू दिगे जाएला। तो जिरकन उ पानी रे किरकन आंजराई के उठाएला, सेकने ओकर आंजरा में देखेल बहुत रकम पोका उ पानी में मर जाहेन और बहुत रकम पोका उकेर में और उ पानी के उ पिए के लागिन नहीं पारेला। तो सोचेला एखन तो ओके पियास लागत है, लेकिन वो अपन पियास के बुझाए के लागिन नहीं पारले। तो उ सोचेला देखेला कोनो दिगे और कोनो वस्तु खाए लागिन पाम नहीं। तो उ कोने थोड़ा आगे बढ़ेला तो देखेला जे एकटा सामने में एकटा माने खीरा के बहुत बड़ो एकटा बाड़ी है। तो उ खीरा के बाड़ी में ढुकेला और उ जोन फर के खाम बोल के देखेला तो वही फर में आके ओरकम पोका लागल रहेला। तो ओरकम पोका लागल है तो उके तो उ खाए के लागिन नहीं पारी, तो उ खीराव के खाए के लागिन नहीं पारेला। पीछे उरकोने भूखे प्यासे एकदम करम भाई जे रहलू करम देवता के जे उ तीन डायर के फेंक दे रहे, करम के तीन डायर के उ नदी पार में फेंक दे रहे, उके खोजे के लागिन आगे बढ़ जाएला। आरो उरकोने उ ई माझे में बहुत रकम चीज के पाएला, जेकर में हर रकम फसल में उ पोका लागले देखेला। कोनो एकोटा इरकन फसल नहीं रहेला, कोनो एकोटा इरकन फर नहीं रहेला जेकर में आको उ पोका लागल नहीं पाएला। तो इके देख के करम भाई एकदम माने कर्मा भाई एकदम दुखित हो जाए और उ एकदम भूखे प्यासे थकल मांदल जाते चलते उ आको एक जगह में पहुँचेला और उ जगह में एक जन के देखेला जे हर चिवड़ा बनात रहेला। तो उ चिवड़ा के खाम बोल के उके ठिन मांगे के लागिन जाएला और उ जे हर चिवड़ा बनाए देत रहेल, माने उ जे हर चिवड़ा बनाए के आदमी रहते उ चिवड़ा के लेला और खाम बोल के जखन खाए के देखेला तो उकरो में पाखना पाए जाए, माने तो पाखना पाए जाए तार पीछे उ चिवड़ा को खाए के लागिन नहीं पारेला। तो उकेर से उ आरो आगे बढ़ जाएला, आगे बढ़ के जाएला तो देखेला साला अंसा तो लाग जाते, थोड़ा आराम कर ले तो की बोल के बोलेला। तो आराम करम बोल के सोचत रहल सेकने थोड़ा दूर में आगू में एक घोड़ा के एकटा के देख पाएला। तो घोड़ा के जाए के बोलेला, ए घोड़ा तो मोके पीठ में उठाई के लेगाओ, मोए काहे कि बहुत चोल के आंसा आई गेलो। तो घोड़ाटा उकेर बात थोड़ा देरी के लागिन मान जाए रहेला, लेकिन उ जखन अपन बात के पूरा बात के बताएला जे उ की रकम से करम के करम जे डाइर रहेल उके आको फेंक देले नदी के ऊपर में, तो उ सेकन घोड़ा भी बुझ पाएल जे ई आको करम देवता के अपमान करलेक बोल के, और उर कोने करम देवता के अपमान करल के जोनटा श्राप रहे उ सर्पटाके आको जोनटा उके अभिशाप रहे उ अभिशापटाके इथि भी बुझ पात रहे, घोड़ाटा भी बुझ पात रहे। आरो घोड़ाटा बोलेला रो मुई इदिके थोड़ा चाइर के आबो आरो मुई तो उठाई के लगबो बोल के, माने उ घोड़ाटाও ফুচোই देला माने। तो घोड़ाटा भाग देवल पीछे करम भाई सोचेला एखन तो मुखे आको खोज के आनके लगी, आरो যদি उ खोज के ना आनी हले उ दुख तकलीफ जे आहे उ दुख तकलीफ इर कोने माने कंटिन्यू होते रही, उआ करो जे दिन के लागिन रही जाई। तो करम सोचेला आरो भूखे प्यासे एकदम थाकाल मांदाल आनसाई जाल थाइक जाल होले भी माने उ आगे दिगे बढ़ेला, एकदम पूरा थकाल मांदाल जाएला आरो नदी किनार में पहुँच के उ इदिके उदिके देखेला की करम बोल के। सेखने सेहे टाइम में वहाँ को एक घोरियाल के देख पाएला। तो घोरियाल से बोलेला, ए घोरियाल तो मुखे नदी के उपार कर दे। तो घोरियालटा बोलेला, तो नाय देखो तिसकी मोये जाल में बाझाई हुआ हो और मोय तोके की रकम पार कर दे। घोरियालटा যদি जाल में बाझाई हुआ है तो किरकन उआ को कर्मा भाई के को नदी के उपार कर देख पारी। तो कर्मा भाई जे अपन कहानी रहेला उ कहानी के बताएला घोरियाल के, और सेकन घोरियालटा बोलेला तो যদি मोके खोल देबे হলে মই তোকে উপার করে দেম। तो उसब उरकोने करे ना, और घोरियालटाके कर्मा भाई अपन हाथ से ओके जे जाल में बझाए जाए रहेला जोन शिकारीटा ओके लगाए राख रहेला जालटाके, उ शिकारी के जाल से ओके गुचाएला और उ शिकारी के जाल से ओके गुचाए के करम भाई के कर्मा भाई के। घुरियालटा नदी पार कर देला। आरो नदी ऊपर जाए के उ जे कराम के 3टा डायर रहेला, उ 3टा डायर के पाएला। आरो 3टा डायर के पावल के बाद उ जिरकोन के कराम देवता सपना में बोल रहे, तो जाए के जिरकोन तो आयो आबा बेदी बनाए रहे, नुरकोने बेदी बनावे। आरो जे कराम के डायर है के इके जुदी तो लेके पूजा करबे, सेवा पूजा करबे, होले तोर सुख समृद्धि फिर से घुर के आवी। उरकोने जे हंदर करम भाई रहेला, कर्मा भाई रहेला, उ कर्मा भाई जाए के उ कोरम के डायर के हुआ रोपेला लगाएला, आरो उकेर में सेवा सुसार करे के लगिन शुरू करे ना। तो इकेरे में से कौन बात तो इरकोन आवेला, हमनी एक गाना के सुनी, सातो गोतोनी साते करम गाड़ाय, सातो गोतोनी सेवा कराय रे, सातो गोतोनी सेवा कराय बोलेन। तो ई गानाटा उ समय के गाना लागे। उ समय में माने सातो गुतनी, काहे कि सब तो सबे का शादी बियाह कर ले रहन, और सातो गुतनी आरो जे सातो भाई एके संग में करम गाड़े ना, आरो एके संग में उके सेवा सुसार करे ना, सेकोन उधर जे सुख समृद्धि रहेल उ घुर के आवेला। तो इरकोने हांदेर ई रहे आको हांदेर पूरा माने कर्मा आरो धर्मा के कहानी रहे। तो इकेर में जुदी कोनो वस्तु छूटियो जाए पारेल, काहे कि मैं बहुत आगे सुनल मोर नाना तो बतात रहे, मोर नानी भी मुखे बतात रहे। तो मोर नानी मुखे बताए रहे ई बात सब मान के, आरो थोड़ा मैं अपन से भी रिसर्च कर लो, बहुत माने आदमी मान से विचार विमर्श कर लो जे ई बात गिला कौनटा सही है के कौनटा नहीं, आरो उके मैं बाद में लिख लो, लिख के आको आज मैं ई वीडियो के बनात हो। तो इकेर में बहुत रकम जे कर्मा और धर्मा के कहानी लगे, काहे कि ई गाँवे गाँव में ई गाँव से उ गाँव में टुकुन कोनो ना कोनो एक एनवायरनमेंट जखन आको परिस्थितिटा बदली रहेला, तो उके आको करम के मनाई के भी जोनटा विधि विधान है उकेर में टुकुन माने और फेर रहेला। तो ओहे हिसाब से माने जुदी आज मोरी कर्मा और धर्मा के जोनटा कहानी बतालो, उकेर में जुदी कोनो भूल आहे तो उके मुखे क्षमा नहीं करके रावरे मान मुखे सुधराए देबा बोल के मैं रावरे मान से आशा करो ना। आरो जे ई हंदर कराम और धर्मा के स्टोरी रहे, जे कहानी रहे, इकेर मोरेलटाके जोनटा माने मोरेल, हमनी moral of the story last में একটা कहानी जुदी बताले मोरेल ऑफ the story रहेल नहीं जानो, तो मोरेल ऑफ the story এখন रावरे मान मुखे कमेंट करके बतावा। এখন इतना देरी मैं कहानी के सुनालो रावरे मान सुनला ने, तो ई बात को टुकुंडा सुन लेबा। What is the importance of karma today, माने आई जाको करम केर की महत्व है, what is the significance of karma. हमनी कोन भी बोले लेकिन परे नहीं ना, आज नो करम पूजा माने लेकिन की थी आय हमनी सब वेस्टर्नाइज, जुदी मैं जीन्स पिंधो तो जैकेट पिंधो और स्पोर्टिंग पिंधो, ये तो सब मशीन से बनाने लगे। तो आज नो करम पूजा माने की दरकार है, बात एक इरकोन आए जाएला। तो आज करम पूजा माने के जोनटा बात लगे इटा हंदर रहे कहानीटा में ही आए, हंदर जोनटा कहानीटा में आए जिरकोन उसब को काम करे लगिन चल जाए ना शहर दिके, माने उसब की करे ना जोनटा अपन काम रहेला उ काम के उसब छोड़ के और बेलेग काम करे लगिन चल जाए ना। तो এখন हमनी आको मुई मोर निजर कामटाके किरकम चिन पाबो নাই জানো। तो আমাদের आदिवासी गिला मेन काम लगे माने जाल जंगल जमीन से जुड़ा हुआ आदमी जेहेतु हमनी लागी, तो আমাদের मेन कामटाই लगे, আমাদের मेन मोटिवटाই लगे जाल जंगल जमीन के बचाए के लगे। उरकोने जुदी हमनी আমাদের गोत्रो गिला के देखिला बोले আমাদের गोत्रो गिला की में लिखोला मिलोला है, আমাদের गोत्रो गिला कोनो आको जोनटा हमनी ई दुनियाटा में खोज के नहीं पाइला उरकोन বস্তু নাই লাগে, সব বস্তুটা আকৌ আমাদের এখন সব এই দুনিয়াটা में ही है। মানে এই আমাদের आदिवासी में একটা कहावत है, আমাদের যে सरना भाषा है के इकेर में একটা कहानी মানে একটা কি বলেন ফ্রেশ है आइडम है একটা মানে इंगित है। तो इंगितটা এরকম হইলা আকৌ सोराग नाराग तो कहाँ पाबे, सोराग नाराग तो सब एहे पुर में है। আমাদের বাতটাকে বলে না সোরাগ নারাগ তো তুই কাহা পাবে, সোরাগ নারাগ সব এহে পুর में है। তো বাতটা এরকম হেকে যে ই पुर में মানে এখন দেখ আমাদের বহুত গোত্র গিলা है, जैसे कि हासादा माने हासा माने हमनी আমাদের मुंडारी में जानिला माटी और दा माने की पानी, जहाँ पानी और माटी मिलेला उ जगहटा में एगो जीवन संभव है। एकदम एक कोनो एगो जगह मरुभूमि है वहाँ तो जीवन संभव नहीं है। तो हेर कोने तो हंदेर की होल हंसादा। तो हंसादा दे रखो जोन इथी लगे, तो उ सब उ জায়গাটা মে কোনো একটা বস্তুকে মানে না, কোনো একটা বস্তুকে ওসব ধ্বংস করে নোয়ারে, ওদের ওটা টোটেম লাগে। তো উরকনে মানে হাঁদের সবকার গোত্র মে কেউ বাঘওয়ার লাগেন, কেউ লাকড়া লাগেন, তো আরো কেউ ওইটাকে আকৌ সাউথ ইন্ডিয়ান দিকে সিংহাম। তো এরকনে মানে বহুত গোত্র গিলা আহে, উ গোত্র গিলাকে যোনটা নিজের তোতেম লাগে। এখন যেরকম কি টোপনো বলিলাম আমি, উ টোপনো আকৌ এটা জেমতা লাগে। আর যেরকম আমনি এখন মোর নিজের গোত্রটা সারু, মই আকৌ সারু পূর্তি লাগ, তো মোর গোত্রটা যোনটা লাগে এটা আকৌ একটা এরকম কচু লাগে যে আকৌ পাহাড়িয়া এলাকা হয়েক লাগি, মানে জায়গাটা হান্দের এরকম প্লেন এরিয়া মে এখন নাই। হামনি যদি হিনে হান্দের এই সামনে বলে পাটকাই সাইড দিকে পাইলা ওরকম কুচুটা, তো কুচুটা যে হেকে উকে আকৌ সারু আড়া বলেন ন, তো उ सारू आड़ा लगे है। एक्चुअली हमनी एक्चुअल में हमनी सारू आड़ाও নাই লাগি রকম, কাहे कि अंदर जोनटा सारू पूर्ति লাগি যে पूर्ति के डेफिनेशन টা কি জান, जहाँ तक মই জানো তো নাই खोज के पालो। तो उ जोन गिला हंदर गोत्रो हेके, মানে उ गोत्रो गिला के में हंदेर जोनटा काम लागे, उ कामटाय हंदेर आको मेन काम लागे। पीछे आको हंदेर पैसा पाती कमाए के कामटा हुई, काहे कि हमनी जितना भी पैसा पाती कमाए लेबो, जोनटा हंदेर दुख है चाहे सुख है, उका हमनी कमाए बा घटाए लगी नहीं पारबो, काहे कि ई वस्तुटा को इकोलॉजिकल बैलेंस के मते है चुली। आज लागले हमने ठिन একটা को अफ्रीकन आदमी ठीके बोल रहे, "If you will earn such a amount of money, such a big amount of money which you cannot carry, and you will see one day you will not have a single piece of fish to eat and a single piece of corn to eat." মানে हमनी के बात अंदर ঠিনা को মাছরিও নাই রুহি, মানে ইনে মাছরি নাই রুহি, মানে কি পানি নাই রুহি গো, মাছরি নাই রুহি, আর ইনে ধানও নাই রুহি, মানে খাইক লাগি এক দানা নাই রুহি। যদি গোটা দুনিয়াটাকে রাখো উরকন যদি হয়ে যায় হলে আকৌ हमनी কিরকম জিয়াই রহবই। তো মই পহিলাই में টুকুন আগে बतालो হাসাদা, তো পানি আর মাটিকে মিলন जोन জায়গান হইলা ও জায়গান জীবন সম্ভব হয়। তো উরকনে হাসাদা एक्चुअली में ओरिजिनली वो वस्तुटा लगे जेके आको इथी में चाइनीज में येन येन थ्योरी बोल के बोले ना। तो उरकोने देखा आई जाको हांदेर करम पूजा में जोन गिला वस्तु के बताए ना, ई वस्तु गिला के नाय माने गति के नाय करे गति के, उ करम के जे कहानी है उके आकल जस्ट हमने एक कहानी है के बोल के पढ़ लिख लीली, लेकिन आई जाको हमने उ जोन गिला वस्तु हांदेर ओरिजिनल काम लागे उ काम के नाय कर के हमने आको बेलेग काम गिला करत है। हंदर ओरिजिनल काम की लगे जल जंगल जमीन के बचाए के हंदर ओरिजिनल हंदर काम लगे, हमने उके নাই করে आको हमने बेलेग कोनो একটা করত है। তো हमने ओरिजिनली के हमने उ কামটাকে করতি নাই করতি, তো हमने যখন উ কামটা নাই করবই হলে হান্দের কি হয় দশাটা উ कर्मा भाई রকম হয়। कर्मा भाई যে এক সময় যায় रहे, उ আকৌ পানি খাইক নাই পালি, কি খাইক নাই পালি, একদম এক্সাক্টলি মানে দুনিয়াটা হান্দের উরকনে হত जाता है। এটা সময়টা এরকম লাগে যে आदिवासी गिला के आको रिवाइव करे लगे, रिस्टोरेशन ऑफ कर्मा पूजा करके लगी हमने की इस समय में নাই হলে আর কোনো উপায় नहीं है। आज इतना बड़ो बड़ो साइंटिस्ट गिला हैं उ सब भी आको ग्लेशियर तक वहाँ अंटार्कटिका में गोल जाते हुए टेकाए के लगी नहीं पारथेन। काहे नहीं पारथेन? क्लाइमेट चेंज। क्लाइमेट चेंज काहे होते? कार्बन डाइऑक्साइड বেশি होते। कार्बन डाइऑक्साइड काहे বেশি होते? टाउन गिला बाढ़ होते। মুই এটা নাই বলতো যে মডার্নাইজ নাই হয়ে লাগি আদমি, আরে মডার্নাইজ হয়ে লাগি। এখন যেরকম কি টেসলা কোম্পানি है, টেসলা কোম্পানি ও গাড়ি একটা বানা है, সবে জানিলা যে ব্যাটারি से চলেলা। তো কোনে আর বেলেগ বেলেগ কোম্পানি গিলা হেন সব আকৌ थोड़ा थोड़ा कार्बन টাকে মানে কমায় लेकिन কোশিশ করে, लेकिन মানে ওটাও একটা প্রয়াস হেকে, কাহে কি হাঁদের ই জোনটা কারাম फेस्टिवल হেকে। মানে মই जोन গিলা बात बोलो तो ওগুলা খিচির মিচির হিনে হুনে বাত থেকে নাই মাথা মারা, একদম মূল বাত থেকে মাথা মারা। हमने কি এই বস্তুটাকে यूएन से মানে এই বস্তুটাকে हमने রেকগনাইজ করवाए লাগিন পারেক লাগি, মানে করম পরব जोनटा है এটাকে আকৌ हमनी যদি यूएन সঙ্গে রেকগনাইজ করवाए देख लेकिन পারিলা হলে আকৌ हमनी सोचे में आदिवासी लागी रबन होई बात। আর आदिवासी हेकी हमनी उटा हंदर खून में है, जोनटा हंदर खून में गुंडा है, हमनी को के निकलाई के आने के लगिन लागी। যখন তক हमनी ओके निकलाई के নাই আনবই, দোসরা के देख के हमनी उधरे রকম করত रहबই, হলে আকৌ একটা এরকম দিন আবি जोन दिन को कर्मा भाई के करम कर्मा भाई के राय रहे उरकोन दिनटा आबी। तो देवा लास्ट में मैं इतना ही कहबो जे ई वीडियो अगर अच्छा लगलक राउरे मन के तो जरूर से शेयर कर देबा। और एखन तक अगर जोहार असम ऑफिशियल चैनल के अगर सब्सक्राइब नहीं करे तो सब्सक्राइब भी कर देबा, ताकि जे भी आने वाला वीडियो रही उके राउरे मान देखे के लगिन पारबा। और जे मैं पीछे में जोनटा बात बोलो, what is the importance of Karma festival today, ई विषय में यदि राउरे मान एक अलग से वीडियो चाहला हले मोके कमेंट करके जनाई देबा। मैं इकेर लगिन भी दूसरा वीडियो बनाए के लगिन रेडी आओ। और अंत में देवा मुखे इजाजत, मैं सिलवानु सरुल राउरे मान से फिर मिलबो एक नया वीडियो एक नया टॉपिक में। तब तक के लगिन जय जोहार, जय आदिवासी।